ते एक कबूतर वेठो हो। वण जे हेठां नदी के किनारे एक माकोड़ी पई घुमे। ओछता ही ओछता छोड़ी अचण सां सब माकोड़ी पाणी मां किरी वई। माकोड़ी के ढिढो ॾिसी कबूतर झटपट ई कन पटे पाणी मां पियो। माकोड़ी पंज अॻियां कन तरंदो ॾिसो त झटपट कन ते अची वेठी। कन तरंदो तरंदो ॿियो किनारे ते लॻो। हुन कन जी जान बचाई। पोइ मन ई मन कबूतर जा लखोड़ा मिटण लॻी। हिकु ॾींहुं माकोड़ी छा ॾिसो त हिकु शिकारी कबूतर खे पंहिंजे तीर जो निशानो पियो बनाए। माकोड़ी हिकदम वञी आगन शिकारी जे पैर ते चट पाटियो त हुन शिकारी जे तीर जो निशानो खिसकी वियो त कबूतर वण तां ॾकी वियो। हिन नमूने हुन ॿिए